मान वेगो रे। वेगो, वेगो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। अब अंतेर माई भगवान वैकुंठेम सोच लीदो, अब वो वेळ करेर छेनी। अब भक्त प्रहलादेन बचायेर छ। बरोबर। आन हिरण्यकश्यपन शिक्षा देर छ। अशी वेळ आवगी छ वेळा। अरे विष्णु देवा लीदो रूप, अस्त्र शस्त्र चारी हात। मानवेरो छ रे दंड, सिंहारो छ रे मुंड। बोल, बोल, बोल। प्रचंड रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। ए प्रचंड रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। असे खंबार माईती निकळो बापू। मुंडो सारी सिंहारो अन सारी दंड मनक्यारो। भगवान। हाते पर नख सिंहार अन सारी हात मनक्यारो। नरसिंह अवतार वेन प्रकट वेगो, नरसिंह अवतार वेन। वो वेळार ऊपर काई वेगो रे भगवान? युद्ध चाली घन घोरा, दोई छ रे महावीर। नरसिंहेरो अवतार, नख छ रे तेज धार। मारे लागो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो। ए वेगो, वेगो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। सारी दाड़ो युद्ध चाली भिया। कोई भी वीर सूर दैत्य कोई नादान कोनी रे। भारी बलिष्ठ बलवान वेतो रे प्रभु। नरसिंह अवतार अन दोईरी युद्ध चाले लगी, कोई पलाडान पलाडा टक्कर खान कु आवाज आव जू आवाज आए लगो। अरे भगवान। अन भगवान नरसिंह सोचो। वाह। अब येन खतम करेर टाइम आन पड़ी छ। अरे मारो राम। सूर्या आदो माई दकारो, आदो देखो भार दकारो। ओहो। दाड़ो डूबेर वेळा वेरो, युद्ध घना घोर चालरो। आहा। ए नरसिंह सोचो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। ए बापू सोचो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। कसो वरा ले मेलो तो दैत्या। घरेर माई न मरणो, घरेर भार न मरणो। हाव रे भगवान, पेट चिरे न हनुमंत एवढू देख। आकाशेम न मरणो, अन पाताळेम न मरणो। अरे मालिक। धरती पर न मरणो, कोई शक्ति मारू पर न चालणो। हा, हा। मानवेती न मरणो, देवताती न मरणो। साची रे प्रभु। असो भयंकर वरदान ले मेलो जेन भगवान कुमार अब। कसो लस रे प्रभु। आदो दाड़ो माई छ, आदो भार छ। हा, हा, हा। अन पाळ आयो, गोडेर ऊपर बसार दिनो, एक टांग बाकलेर माई छ, एक टांग बाकलेर भार छ। हाव रे भगवान, कवड़ा वरदानेर प्रकार। अरे भक्ता प्रहलादेरो प्रेमी देखो नरसिंह स्वामी। पाड लायो वो दैत्याना, बेसगो रे बाकले माई। हा, पूछे लागो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। ए वेगो, वेगो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। अब पूछा दैत्यान। काई पूछे रे मारो राम? ए नर छू काई केदा दुष्टा। आओ। नर छू काई केदा दुष्टा, सिंह छू काई केदा ठीका। हा, हा, हा। भक्तेन दिनो घणो कष्ट, हनु केन कीदो नष्ट। अरे भाई वाह। ए चिरा नाखो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। फाडा नाखो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। हनु केर तलवारेन पूछन भियान केसरीक तेज धार तलवारे सरीक पेटेम घालन टराटर चीरन आतरे गळेम परो लीदो। भगवान काना को काई रे मालिक सोने सरीकी आतरे। अन सुदर्शन चक्रेती वोरो मुंडी बराड़ नाको। हाव रे भगवान। अन असे नमुनाती संहार कीदो भगवान महान नरसिंह अवतारेरी, तीनी लोकेमा जय जयकार वेगो। बोल नरसिंह महाराज की जय। बोल महालक्ष्मी की जय। बोल भक्त प्रहलाद की जय। अरे थमी कोनी रिसावाची। भयंकर रीस रा। दैत्या तो मरगो पण लारेती वजी रीस थमी कोनी भगवानेर। अरे मारो राम। असो भयंकर रीस लेन पैदा हुयो तो नरसिंह स्वामी। भगवान एवढा रीस आवगी, धरती आकाश ना धुजे लगे ते। हा, जनाब। अरे थमी कोनी रिसावाजी, धुजे लागी धरती। ए घाता वेगो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। ए रिसा वेगी रे। बाप बेटारो दुश्मन वेगो। तीनी लोक थर थर धुजे लाग, भगवान नरसिंह कु शांत वा। अब सेन गल जात, सेन पाळना कच, सेन मारना कच। मारो हरी। हनु केन। थंड कु पडिया रिसा, सोचे लागा देवा लोक। अरे भगवान। चले जारे रे कैलास, सदा शिवा कर रक्षा। अरे मारो राम। हे महादेवा रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। ए बापू, बापू रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। असी टेमेर ऊपर देवलोक हाक मारे लगे जना। महादेवेन अंतकरणान पडो। कसो रे भगवान? हे भगवान महादेवा, रक्षा कर। नरसिंह स्वामीती हमेन बचाला। ओरो रीस कुई करन थंडो पेणू चाय। जना भगवान महादेव समाधीती जागो। काय कच मालिक? महादेव देवेरो देव महादेव। तीनी लोकेम जो भी कष्ट आवच तारे आळो महादेव। अरे प्रभु। सदाशिव काई कीदो? काय कच रे प्रभु? शिव लीदो असो रूप, दंग वेगे देवलोक। अरे राम राम। नरसिंह स्वामी मुंडागा हुबरे गो जाना देखा। अरे भाई। ए शांत वेगो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। ए शांत वेगो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। हे भगवान सदाशिव असो अवतार लीधो। कसो रे भगवान? जो नरसिंह स्वामी मुंडी सिंवारो अन मानवेरो थंड वेतो। अरे भगवान, देख देवे माई भी कवडा संकट आवगोत रे। जना महादेव असो रूप लीधो। आहा। की वोती भी भयानक रूप लेताणी नरसिंह स्वामी रीस थंड करनाको। हाव रे भगवान। जना नरसिंह स्वामी महादेवेर जो वर्णन कीधो, आज भी वो नमुना वर्णन महादेवेर कीधे कतो महालक्ष्मी घरेर माई हरी भरी रकाडच। हाव रे प्रभु। घरेर माई नरसिंह स्वामी अन लक्ष्मी सदा वास करच। अरे भगवान। असे भगवानेरी महिमा। घणी मोठी रे मालिक। धने धने महादेवा। धने धने महादेवा, बोले लागो नरसिंह। हा, हा, हा। चला देना बलाताणी दिनो राजगादी न्यावा। वा रे, वा रे, वा। हे कृष्ण गावा रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। हे बापू गावो रे। बाप बेटारो दुश्मन वेगो रे। जना महाविष्णु नरसिंह अवतार स्वामी। भगवान भक्त प्रहलादेन। काय? काई कच रे प्रभु? राजगादी देताणीन। सासी भगवान। बेटा। ओ। आंगे, अबेती आंग। हा। दैत्यार कुळेम कोई असे पापीन रेणू छू असो राज चला। असो राज चलाणू रे भगवान। जो देवलोक जिस नमुना राज चलावच असो राज चला। सासीज रे। अन सत्येरो राज, धर्मेरो राज चला केन वन उपदेश देन शिव स्वामी गादी पर बजारो, गादी पर। बसहारो। असे भक्त प्रल्हादेरो। काई कच रे भगवान? असे लक्ष्मी नरसिंह स्वामीरो गुण गाय तो जलम पवित्र छ जेरवासू। काई वेगो? कीदो दैत्यारो कुळा उद्धार, देवा नरसिंह अवतार। ए कीदो दैत्यारो कुळा उद्धार, देवा नरसिंह अवतार। कीदो दैत्यारो कुळा उद्धार, देवा नरसिंह अवतार। हे अंश रूप भक्त प्रल्हादेरो। हे महामूर्ती ऊ सत्य धर्मेरो। हे ओरे नामेर करो जय जयकार। देवा देवा नरसिंह अवतार। हे कीदो दैत्यारो कुळा उद्धार। देवा नरसिंह अवतार। भक्त प्रल्हाद। आहा। असो दैत्य कुळ उद्धार करेन आयो। सासी रे भगवान। कीदो सत्य धर्मेरी राजे की। बोल, बोल, बोल। दैत्या लोकुरी छड़ायो राटी। वारे, वारे, वारे। प्रल्हादेरी छ भगती अपार। देवा नरसिंह अवतार। ए कीदो दैत्यारो कुळा उद्धार। देवा नरसिंह अवतार। लार दैत्य लोक काई करते ते? ओ। ऋषी लोकुन खतम करनाक। अरे भगवान। तपस्या करे देनी। जत सत चाल रो, वत ज्यादा पाप तैयार करनाक। असी से गलत राटी छड़ा दिनो भक्त प्रल्हाद। हा। अन सत्य धर्मेरी राजे की करो, राजे की। करो। कीदो विरोध देख बापेती। ए वेगो सफल काई परीक्षाती। बोल, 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 बोल। ए भजो हरि नाम बिना घोर। देवा नरसिंह अवतार। कीदो दैत्यारो कुळा उद्धार। देवा नरसिंह अवतार। बाप ढेर मारो बेटा वैरी छ केन समझो। सासी रे भगवान। पण बेटा वोन परम मोक्ष पद देर। हा। वाट धुंड मेलो। सासी रे भगवान। बापेरो उद्धार करोच को जको बापेन मालम छेनी। मालम छेनी रे भगवान। बाप काई समझो? ओ। बाप समझो बेटा मारो वैरी। वारे, वारे, वारे। ए कई नमुनाती तोलो रे छरी। बोल, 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 बोल। ए ब्रह्मानंदेर छ देख भारे। देवा नरसिंह अवतार। ए कीदो दैत्यारो कुळ उद्धार। देवा नरसिंह अवतार। आज भगवान सोन्यालगिरी पर परमेश्वर अवतार लेन केरो छ। हो। देवीन बलिदान चालेनी, देवीन बलिदान भावेरो चाव चाहनु करन केरो छ, सेन बला लागरो छ पण ऊ। हा। कुळेरो उद्धार करेवास मार्ग अवतारो छ। हो। हरि नाम हरदे लगाडो। हो। ए बापेन घडी घडी मा जगाडो। बोल, बोल, बोल। कृष्ण हातेती कीदो उद्धार। देवा नरसिंह।